मौज़म साहब भी हिकिड़ो बबर शेर आ, लाज़मी लाड़काणा जे माण्हुनि खे हुननि बि तयार कयो हूंदो। असांजा हिते मौज़ूज़ महिमान वेठा आहिनि, मीर साहब वेठो आहे, मीर शाहनवाज़, लाज़मी कोटगी जे ऐं ख़ैरपुर जे माण्हुनि खे तयारी कराई हूंदी। असांजा सांगड़ जा बि राजड़ साहिबान वेठा आहिनि, गुलाम दस्तगीर राजड़ जेको सांगड़ में एमपीए जी इलेक्शन खटी आहे, हुनजो पुट बि वेठो आहे। हिते जमायती भी आहिनि, हिमायती भी आहिनि, सब मौजूद आहिनि। अगर अहिड़ो वक़्तु अची वियो जो बाबा हलणो आहे ऐं हुते कैनाल बंदि कराइणा आहिनि ऐं मज़दूरनि खे डंडा हणी भॼाइणो आहे, इंजीनियरनि खे हुतां भॼाइणो आहे, त तव्हां तयारु आहियो न आहियो हलण लाइ? हे मां रुगो तव्हांखे न सॼे सिंध खे चवां थो, हिन लाइ तयारी तमामु ज़रूरी आहे। ऐं गर्मी बि अचे थी, गर्मी में उहो ई दिमाग़ माण्हू जो कम न कंदो आहे, त ख़ौफ़ बि न हूंदो ऐं दिलि कम कंदी। जॾहिं बि इंसान जी दिलि हुनजे दिमाग़ खां वधीक कम कंदी आहे, तॾहिं इनकलाब ईंदो आहे। जेसि ताईं दिमाग़ वधीक कम कंदो, सियाणो माण्हू हूंदो, त दिमाग़ बंदि कराईंदो तव्हांजे कम खे, बाबा माठ कयो, ईअं न त सूबेदार तव्हांखे वञी बंदि करे। ऐं जॾहिं दिलि वधी वेंदी ऐं दिलि वधी वेंदी ऐं दिलि वधीक कम कंदी, त दिमाग़ घटि कम कंदो ऐं पोइ तव्हां इनकलाब में कामयाब थी वेंदो। मुंहिंजी थ्योरी जेकी आहे, मूंखे जेकी समझ अचे थी,